الرحمن الرحيم الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين الصلاة والسلام على وزيره ووصيه وخليفته ووارث علمه علم الأولين والآخرين علي بن أبي طالب أمير المؤمنين اللهم صل على محمد وآله. الصلاة والسلام على سيدة الجليلة المحرومة المحرومة عن حكم راس أبيها गीता मशहूरा अमन दौर गीता मशहूरा वसदे दौर जदा वसदी आई जिब्राइल दरवाजे ते रुक वेंदा जदा उजड़ियां नाले दी उम्मत विच दाखिल हो गई गीता मशहूरा अमान दे दौर दे विच ते घर बैठे भैन बिराए जेड़ा दीन खुदा च ऐ रो कर जो सी मैं को लिख दे चंद ज़हरा हाथ कंगे हिसाब दा लिखण लगा हाथ कंगे हिसाब दा लिखण लगा ईशा भेड़ दी पाक रजाए बीबी आदि हुसैन परेशान ना हो मेरी लिख पेशी मेरी लिख पेशी दरबार दे विच जिवें बचदा ही दीन बचा अम्मा